घनश्याम। ओए। कतेक झन मन दोनों भाई नाचबो रे? सही बात हे भैया। हाँ, एती आ। कैसे? ऐसे करथस, एक आध झन संगवारी बुला ना। चले अबे लोटा वाली वो। हेलो, हेलो। मोरे बावरिया। लहरा ले, लहरा ले, लहरा ले। सावरिया का धाम। मोरी बावरिया, सावरिया कान्हा। मोरी बावरिया, सावरिया, मन मोहना कान्हा। मोरी बावरिया, सावरिया, मोरी करिया कान्हा, मोरी बावरिया सावरिया। ए भैया। मोरी बावरिया सावरिया, मन मोहना कान्हा, मोरी बावरिया सावरिया। मोरी करिया कान्हा, मोरी बावरिया सावरिया। परेतीन। अरे काकर छैया लड़का। मैं नहीं जाऊं भैया। का भूत हे, का परेत हे, का मरी हे, का मसान हे, का टोनही हे, का सोधे, का ओधे। चुप! मोला चबाक दे रिस भैया। कबर खेड़हा कस बाढ़ के तोला कहाँ चबक दी रे? सही में नहीं ठगो। अरे काकर छैया ल देखे होबे ते। ऐसे का? एती आ। हैं? देख भाई घनश्याम। ओए। ते मस्त मोर पाछू पाछू आत रहे, चल कोन भगवान के भजन ला गात चल सुन के आबो केहेंव। त मोर पाछू पाछू आत रहे, त ओधा का करे गे रहेस रे? महूं तो तन कुकुर असन सुंघियात जात रहेंव भैया। हाँ! ते कुकुर अस रे? मैं कुकुर हों गा? अबे कुकुर के चार गोड़ होथे, चार गोड़। ले देख। माँ कसम, नरेश भैया खींच ले रहा। डिट्टो कुकुर कस दिखत हे, मगर मात्र एक चीज के कमी हे, तोर पूछी नहीं हे बे। ते नहीं जाय आज गा, मैं नान जात रहे हूँ, ता लइका मन पूजा के फेंक। लइका मन तो गलत भारी पई रहते रहे, से भारी पई। ते नहीं जाय भैया, एक दिन के बात हे भैया, हाँ। हमर डोकी दे नान चा कलौंजी दूध ला चुरो रहिसे, हाँ। हमला देखबे बेटा कहे रहिसे। हाँ। तोला देखबे किहिसे? दूध चुरा रहिस तेला? हाँ। डोकी दे कहाँ गिस रे? हमर बबा सन ना दुनों झन सेप्टिक में खुसरे रहिस। अरे पागल आदमी है। त हमर बबा लकवा मार दे त बहिर बट्टल तेलेक बेबे। मतलब लकवा मार दे रहिस रे? हाँ, ओ दिन मारू टाइप के कुकुर हे, आग दूध ले चांटिस, चाटा देखो तहन मोर दिमाग खराब हो गए। तोर दिमाग खराब। ओ दिन ले महूं कुकुर दूध ला चांट। कुकुर दूध वाला। अरे, कुकुर दूध पिए हो नहीं कहा है? का कहथे भैया? मतलब कुकुर के जूठा दूध पिए हो कहथे। एक आध दिन बिलई दूध ला घलाक पी दूं। तान चोटी मुसवा मन ला खावत रहूं। अरे बिलई दूध वाला। अरे वो लोग बिलई दूध कुकुर दूध नहीं कहा रे। कैसे? कुकुर, वो जूठा करत हे ना, ओला जूठा दूध कथे। ऐसे का मैं नहीं तो जानता। और एक कुकुर दूध ला रहन दे, कोई जरूरत नहीं है। हाँ। एक बात सुन। कैसे? देख, 12 बजे रात हे। 12 बजे रात। कौन महिला प्राणी जात हे? सही बात है। अरे कितना सुंदर भगवान के भजन ला गात आत रहिस मोर भाई। हाँ। ये सुनत हस रे? हाँ। ओकर आवाज अतना मिठास हे, अतना मिठास हे, ऐसे लगथे कि ओला सामने में बिठत हे, ओकर मुख से भजन ला सुनते रहिथे, कस लागत हे यार। ऐसे का? एक काम करबे? हाँ। ओकर जाबे, ओला पूछ के आबे। अब पूछ के आऊं? हाँ। कैसे कहना है भैया, ओकर का जाऊं, मोला बता न, मोला नहीं आए। तो कौन दिमाग नहीं है रे? नहीं है गा, और का? भगवान दिमाग माटी तक कहाँ गे रे? मैं सुते रहे हूँ। छेरी दूध पियत रहे हूँ। हाँ, ओकर दूध होथे, ठीक है। नहीं कहा ओकर बर। कैसे? भाई घनश्याम, अरे, ओकर कर जाना है। हाँ। एकदम प्यार से कहना है। एकदम प्यार से कहना है, हाँ। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू अस? काकर घर के बहू अस? कहाँ जात हस? कहाँ जात हस? अरे बस अतकी तो यार। बस अतकी चे। ए, मोर बाएं हाथ के कमाल हे भैया। त अतका जाने मोला का पूछत रहे? ते कहे रहे, मैं तुरंत जात हूँ। चल ठीक हे। दाद रे सुंदर। इसने इसने ल देखबे त मरे के मन लागथे रे। बाप रे। अतका रात के ला कोन छेल्ला ढील दे हे रे? मोला त लागथे गंवा गे हे तइसे लागथे। सुने रहेंव लइका मन गंवा जाथे कि बाई कइसे गंवा गे रे? मैं बैंक ले लॉन्च करत भाई, जेकर बाई होही ते लेके जाओ भाई। मैं पाहूँ। का बना हे रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घाव ये टूरी मोर गियर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की, धुर्रा छड़ा दूंगा। आहा, कैसे टच करूं मेरी जान, जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना हो। ले, ला, काय ला पूछे ल भेजो तो अपन मगन में। ले, ले। ए, का बोले, बोले? बोले, बोले, वो तो कहीं नहीं बोले। माँ कसम, मैं तोला पूछथों, अगर ते कोई माई लोगन ला पूछे ल जाथस अउ बिचारी ऐसे आगू करके ओ डहा खड़े हे अउ ये पाछू डहा जाके ओले, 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 भाई तो थोड़ा बताही। तो कैसे कहूँ? अबे तोला आगू डहा जाके कहना हे भाई, आगू डहा जाके पूछबे। आगू तन जाके खोलो, खोलो, खोलो। काला खोलो कबे रे? त मुड़ी ढका हे त खोलो नहीं कहूँगा, ओकर चेहरा कैसे देखूँ ले बता। अच्छा, मतलब ओकर शकल देखूँ कथस? ओकर शकल देखूँ तब तो जानूँ काकर घर के बाई हे तेला। कोन न कोन, कैसे न कैसे। मार खवा देबे का यार, ते आदमी हस। हाँ, मैं ते ज्यादा जानथस ना, ते जा पूछबे जा। ते ज्यादा जानथस ना। अरे, छोटे भाई के रहत ले बड़े भाई नहीं जाए। कोन हे? मैं बड़े हूँ रे। ते बड़े हस? हव। ते जल्दी मरबे रे बठवा। ए, मरे कोई दिन तिथि नहीं रहे। वो नान चिक लइका ल घलक ले जाथे भगवान। ए भैया, काय? एक बात बता। काय? ए गांव हमन दूनों भाई नवा नवा आए हन। सही बात ए गांव माहौल कैसे हे तेला नहीं जानन। वो नहीं जानन। अतका रात के नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नहीं होय। ठीक बात नहीं। कहीं झापड़ में दे दिस त। ए खट्टी दाल छू इसो। कति ला हे ते? ए, नहीं जानो, मैं सुते रहूं। सुते रहते नहीं। एती जाबे सीधा, पचीलाल मेन रोड जाबे, मेन रोड कोसरंगी जाबे, सीधा उहां ले चल देबे खट्टी। ठीक हे, ओती ले जाबे, ढोल तमोरा, तमोरा जंगल में जाके तोला पूज दे। पागल आदमी, मोर ड्राइवर लेके जाही, ठीक हे। सही कर रहे ला मैं आत हे। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस ये नहीं है। मोला कोन मारिस देखेस का गा? कोन हे मारिस मोला बता दे तो गा। देखत हस दई एकर चाल ला हे। मैं हा अपन रस्ता में चुपचाप रेंगत रेंगत जात रहेंव दई। एकर काय पीरा सोहिया? आके मोला मारत हे। ते हा मोला मारबे का? ते हा मोला मारबे, मोला मारबे, ए, गमछा! मोला मारबे। मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर अत्याचार। मार, मार, अउ मार। काबर तोरे बर नाचा कराथन का रे, झगड़ा कराए बर? वो बिचारी काबर कोच के रे? कोन गाँव रथस बे तेहा? साले, एहे रथस का रे कोसरंगी रे? या भैया ते? साले तोर जैसे भाई कोनो मत दे रे। मैं तोला कोन मन धोए के मारे ल भिड़ गे रहेंव भैया? तले कुकुर गति मार लिस, ओकर बाद चिन्हा साले भैया ते। लोटा पानी। मोला एक बात बता, तोला बिचारी ल पूछ के आबे केहेंव, त अइसे काय ना काय कहितिस, आके मोला मारत हे यार। मैं जाके पाछू तना उधार देंव, पल्ला भागे तहां तोला धर डारिस। अले, सेम सेम कपड़ा के फायदा उठा दे। हाँ, हाँ कर, एती आ। हाँ, तेरे नकटा। तोला शरम नहीं लागे, बाई के मार खाथस। तोर जगह में होतेंव बेटा, मैं चुल्लू भर पानी में डूब के मर जातेंव। लानो। सूखा कुआं में कूद देतेंव। पानी में मरबे त समझ में आथे, नाक में से पानी लगे कर मर जाए। कहीं सूखा कुआं कूदबे त मरबे रे। त मोर गोड़ हाथ नहीं टूटही रे, कभी दिमाग नहीं हे तोर करा। एती आ। हैं? मैं तोला पूछथंव यार। हैं? देख, ये गांव में सुघर जयंती मनाथे नहीं। हैं? तो दारू वारू कोनो झन पिए के महिला कमांडो बना। ये तो ए, हा काबर कोच के हमें बोला रे? अच्छा, ते महिला कमांडो मन ला गेड़ा ल धरे तो सीटी बजाथे ते ह। अब सही पहचान हे। ते उकर नाम मत ले रे मोर कर रे। काबर यार? उकर देखे न मोर एड़ी घुस्सा तरवा म चढ़थे मोरो। ओमन का तोर बिगाड़ कर डारथे, मैं एड़ी घुस्सा तरवा म चघाथस। उकर ददा कमाई के मन ला पिया धन का रे। हमर कमाई के पिया धन, ओमन काबर मारही हमन ला रे? अरे, नशा मुक्त गांव बनाना हे के, समझे? हमर 35 किलो बेच के पिया धन रे। हैं? कोन का दारू बंद कराही रे? स्त्रीलिंग हो के पुल्लिंग को कैसा छीदेगा रे वो? कोन हे रे बंद कराते हे रे? वो कका बंद नहीं करी तो साय साय काय बंद कराही रे? वो साय साय उदी बे। हाँ, साय वाला। चल तो रे, कोन हे रे? रा, रा, रा। वो 12,000 ला घलक पीबो रे, दारू मिलही तेला रे। साले, ओकर हर महीना में 1-1000 जमा होही, ओकर मन के तोला कहाँ ले दिही रे? अबे! काहे रे? ओकर खाता में मोर मोबाइल लिंक हे रे। अच्छा, मतलब जमा होही तहान मैसेज आही कथस? ओकर मोर बाई के एटीएम ला धर के जाहूँ, फेर 1000 के पी दूहूँ रे। जान का तोर बाई नहीं जानही? नहीं जाने वो रे। काबर रे? ओकर खाता ल चेक करही तब तो जानही रे। चल तो रे, कोन हे रे दारू बंद कराए के? खतरा घुसिया गे हे। कैसे? ए भैया, का? ते जा, मैं कर खड़े हूँ। भारी अभी पावर में आत रहिस। कोन मारा रे? कान छिया रे? जाना का? सर, हम तो एक मार खाबे त। ए बाई। अरे मोला किस गा भैया? माँ कसम भाई, एक नंबर के सभी एक दिल ल सुकून मिली। हाँ गा। तोर मुंह मागी। ये दाई, मोर अतका सुंदर चांद जैसे खूबसूरत चेहरा में काबर आगी लगी दाई? तोरे मुंह में लग जातिस। इतना में हैंडसम आदमी भैया बोल देबे वो। तो मैं काय कहूँ गा? उसने मत कहे कर, मोला चक्कर असन आथे भैया। ये दाई, तो काय कहूँ दाई? सैया नहीं बोल दे। चुप। तोला कोन मारिस कथों यार? का दुख ला बताओं भैया, का करे ला गोठियाओं गा? हाँ। मैं तो अपन रास्ता में रेंगत रेंगत जात रहेंव दई, हाँ। कते रोगहा के आँखी ह फूटिस हे, ओतका बड़े मइसे ओला नहीं दिखिस होही गा। अइस मोला फाट ले मारिस ओ भागी गा। अउ मैं नहीं मारे हों ना डार्लिंग। ते कइसे करथस करिया नहीं ता? बने वहाँ प्यार से बात करो का तो डार्लिंग कहाथे? का डार्लिंग रे? तोर बर सेट करत ना। सेट करत। डार्लिंग मतलब दोस्त, हमन आंगनबाड़ी में एके सन वहाँ पढ़त रहे। पढ़त रहे तब के प्यार कहा से यार, प्यार का से था ले। ए बाई। ए, का होगी गा? ए दाई। ए बाबा। ए दाई। मैं तुमन दुनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस? चल हट। मैं सेटिंग करे बर नइ आए हों दई ये गांव में। कइसे कहे या, कइसे कहे? मैं तुमन दुनों झन ला देखथों भैया। हाँ, हाँ। गौ किन भैया, गौ किन गा, राम अउ लक्ष्मण कस एकदम सुग्घर जोड़ी ह दिखत गा दुनों झन के। नारी न, नारी न, न, नारी न, नारी न, न। साले बजरंग बली कइसे नाचत हे का? ये दई। चौपाई पढ़त हे। अरे पागल, राम लक्ष्मण किस नहीं? हाँ। देख, मैं बड़े भाई हूँ, त हाँ। मैं राम बन जाता हूँ। हाँ। राम बनहूँ त कोन ला मारहूँ यार? ते लक्ष्मण मत बन। हाँ। ते रावण बन जा। ए, मोला का हे, मैं नहीं बनों दादा रावण वावण। ए वो, एदे मंदोदरी बनही। अबे नहीं हों दाई मंदोदरी। जबरन के मंदोदरी बन। ना तोला एक दिन में 3000 दे दूँ। 3000? पैसा के लिए तो मैं कुछ भी कर सकता हूँ गा। ते छत में घलाक सूत सकत। सूत सकत। ऊपर छत में मेकअप करे। पानी गिरही त छानबे कर। इधर। अबे, ते काय हस रे राम? मैं राम बनहूँ ना यार। राम बने कोई फायदा नहीं है भैया। मनखे हे, राम बने सब झन पूजा करथे, अउ रावण बनबे त, ए रोगहा रावण सीता ल चुरा लिस। गारी खावे, खावे बने लागथे। कइसे रे? कोई फायदा नहीं हे रावण बने से, गारी खाए ला। फायदा हे रे? का फायदा भाई? दूसर दूसर के डौकी ल चोराए में। ये फायदा हे, ले बता। देखा जाने। चल मारबे त मारबे। हाँ। फायदा में रहूं ले, चल। चल। मैं अब लीला चालू करन? हाँ, चल, चल, ठीक है। अरे वाह मूर्ख रावण, तूने इस संसार पर बहुत अत्याचार कर लिया। अब तेरा पाप का घड़ा भर चुका है, युद्ध के लिए तैयार हो जा। ये दे, ये दे। ये दे, ये दे। ये मन कइसे करथे दई? साले ला रावण बने केहेंव कि पुतला बने केहेंव? अरे जानो मानो खूंटा अइसे पुतला कस खड़े हे। अरे यार, युद्ध अकेला हे, पुतला कस खड़े रहे यार। त ते मार ना बे। साले कस के जाने जने खड़ा हे बे। बे, नाभि में अमृत रथे, जब तक बोरी नहीं दिखाबे त मैं कइसे टिपूंगा यार? अबे, जब तक तोर धनुष में डोरी नहीं त बोरी ल कइसे दिखाऊं बे? साले ठाड़ बेइज्जती का। अरे, ये मंत्र वाला धनुष हे यार, मंत्र पर डोरी निकलथे। त तोर कान कहाँ हे, ले बता। साले एक बीता में नहीं मरों भाई, बेइज्जती बूढ़ा। साले इसने लोकर ला, साले पूरा हाइब्रिड वाला राम हो तेला। रावण का है, रावण। रावण ते यार। इसने हम कइसे भले डेमू करान लान में पी दूं मैं। अच्छा, मतलब ना हो रावण बनाबो। डेमू करान में मरे वाला रावण। अग्नि ल ते पीबे, 505 ल ते पीबे। अउ रावण जिंदा हे। राम मंदोदरी मर गे, रावण जिंदा हे। वाह रे लीला वाला। ये कलयुग में सब झर्राट हे के कहीं। ए भाई। काई? ते कोन ला राम केहे हो? मैं हा केहेंव गा, दोनों भाई राम लक्ष्मण कस दिखत हो दई कहिके, तो तुमन तो लीला खोल डार होई कर। कइसे हो? दिखे बर दिखत हो गा, चुक चुक ले सुंदर दिखत हो दई। फिर एक ठन जरूरी चीज के कमी। का हे वो? बता दो गा। कइसे? ये टूरा। काय टूरी? टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा। ये। आई? का ये? मोर तो हावे। ये दई। अरे पागल वागल, वो कहाथे नहीं हे, ते कहाथस हावे। अरे, का ला कहाथे, जा पूछ के आ। बहुत समझ नहीं पाऊं भैया। जा। ए भाई। हाँ? ते का चीज ला बोलथस या? मैं केहेंव तेला नहीं सुनेस गा? हाँ। टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं। फुल बेइज्जती दाई, फुल बेइज्जती दोनों झन। ते का चीज ला बोलथस या? मोर बात ला नहीं समझिस गा? अतका सुंदर चुक चुक ले दिखत हो दई, फिर एक झन चीज ह नहीं हे। का हे वो? तुहर दोनों भाई के तो मेछा नहीं हे गा। तोपो रे, तोपो, तोपो रे, तोपो। ए आनंद भैया। का हे भाई घनश्याम? तोर हावे रे? नहीं हे। मोर तो एक एक कन भुरवा भुरवा अभी जागत हे। कते कर जागत रे? मर्द मन के पहचान हे का रे? मेछा ल किस यार। मेछा ल किस गा? हमन अंटे टंटे टमड़ा थन। भाई घनश्याम, मोला एक बात बता, हमर मेछा के वजह से माँ। हाँ बेटा। एक प्लेट चिकन चिली खाहूँ। मैं मोर लइका आगे सैदा आंगनवाड़ी ले पढ़ के कहा तो बुड़गा हा चिकन चिली खाए बर आए। ए! तो चिकन चिली पूछे क्या रे? काय कहेगा? काय कहा दोस्त? ए भाई, काय? एकदम जवान हस, हाँ। एकदम सनान हस। माँ कसम 16 नंबर के एटम बम। इधर। फिर बाती जो बस नहीं। इधर। कैसे कथा देते हो? ए भाई, हाँ? फिर एक ही चीज के कमी है। काय हो? टूरी तोर पूछी नहीं है वो। माँ। काय रे लइका? ओला नहीं खवा तो डबल अंडा वाला एग रोल घला नहीं खिया। चुप! ते कैसे उल्टा पुल्टा गोठियाथस सही? का ते महिला के पूछी रथे दई, मोर पूछी रही। चल तो मोला देखाबे ते हम। चल तो, चल तो। देखा ना। कैमरामैन जरा फोकस करो। वाह दे दीदी, देखा था बइठे हे। ये दाई रे। ओकर गोदी में काय हवे? अई नानचुक लइका ल धर के बइठे दई। नानचुक लइका ल धर के बइठे। त गा। ओ दीदी मन काय करथे? का? हमर दीदी मन मस्त सुंदर आघू आघू रेंगथे। हाँ। अउ नान नान लइका मन कइसे करथे जानथस? कइसे? हमर दीदी मन के पाछू तन अचरा ला धरे रही। हाँ। अउ अचरा ला धर के टुंगुर टुंगुर रेंगत रथे। हाँ। ओही लइका मन ला तुहर मन के पूछी के वो। ओहो। ए भाई, जइसे ते घुमाएस ना, हमन तोला घुमा देन वो। दई। उपाय कथो, हाँ। टूरी तोर पूछी नहीं है वो, टूरी तोर पूछी ये बात बता भाई, का? तोर एको झन लोग लइका हावे? त मोला देख के पता नहीं चलत हे गा। मोर तो दू झन जवान जवान बेटी हे दई। ओ दाई गॉड। ए दई। अरे अंग्रेजी कचरा कर देथस यार। अरे तोर दू झन जवान जवान बेटी? का हो गा? छोटे नोनी हा कॉलेज पढ़े बर जाथे, अउ बड़े बर सगा देखत हन दई। दू झन 22-23 साल के जवान जवान लड़की के मम्मी ओ मैं हा। बाप रे, तोर फिटनेस। ए दई। वही हिसाब से अपन आप ला बनेच मेंटेन करके रखे। राखे लागथे भैया, तन सुंदर तो मन सुंदर। मैं थोड़ा घबरा गया, मैं सगा उतरहूँ कहत हूँ। या छिरे, हम नहीं चाहते तोर बर। अबे मांग भराई नहीं दिखत रे। ता दई, शादीशुदा। ये तो मोर सास बन जाही रे। ए दई। टूरी मन ला छोड़ के ओकर सास ला चोरा के ले। चुप हरामी। अरे टूरी मन ला से सास ला नहीं रे। ए जान डारे, ते हे एकला ज्यादा खात हो च्यवनप्राश ला। काला गा? बाबा रामदेव के ला खात हो। हम नहीं खान दई बाबा रामदेव के ला। हमन तो आसाराम के खाक सुखड़ा। ये छी। ए भाई, काय? अतका रात के कहाँ जात हो बसिया? मैं तो श्री कृष्ण भगवान के दर्शन करे बर निकले हों गा। मोर भैया काय गाथे जानथस? का? ते काय भजन गात आत रहे ना? हाँ। वो भजन लेकर सुना देते का यार? हाँ। ले सुनाबे, सुनहूँ कहाथे गा। त मैं एक झन जात हों, तहू मन मोर संग में चलो दई, दर्शन करके आ जाबो गा। हाँ, ले चलबो। हाँ। ले चल। अउ सुनत हस भैया? कइसे? कृष्ण भगवान ला याद करके वृंदावन के जंगल में राधा रानी काय कहाथे जानथस गा? काय कहाथे वो? मधुबन के जंगल मा गैया चराए। ए, मधुबन के जंगल मा गैया चराए। गोपी ग्वालन संग मा रास रचाए। गोप ग्वालन संग मा रास रचाए। माखन चोरैया मोर कन्हैया। जय हो, जय हो, जय हो। बंसरी बजैया मोर कन्हैया, मोर करिया कान्हा, मोर बांवरिया सांवरिया, मन मोहना कान्हा, मोर बांवरिया।